नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक़्तु असीं तव्हांखे भिटशा खां ख़बर ॾींदा हलूं त पुलिस शहर जे हिकु दुकान मां चोरी कंदड़ हिकु जवाबदार खे गिरफ़्तार करे वरितो। भिटशा जी दरगाह चाढ़ी ते मीना बाज़ार अंदरि जावेद अहमद राजपूत जी दुकान जी रोशनदान ज़रिए चोर दाख़िल थियो। 35,000 रोक ऐं ॿियो सामान चोरी करे फ़रार थी वियो। हिकु चोर चोरी कंदे पंहिंजी लुंगी दुकान में विसारे वियो, जंहिंजी निशानदेही कंदे पुलिस बरवक़्त दुकान मालिक जावेद कादरी जे हिकु सोट इमरान खे गिरफ़्तार करे लाकअप करे छॾियो, जंहिं पुलिस खे ॿुधायो त मां दुकान में राति जो दाख़िल थियो आहियां, पर मूंखां इहा ग़लती थी वई। पुलिस दुकान मालिक जी दरख़्वास्त ते इमरान अली खे लाकअप हवाले करे छॾियो। SHO भिटशा इमाम अलदीन ॾाहाणी साफ़िन खे ॿुधायो त दुकान मालिक मूजिबि 35,000 रुपया रोक ऐं ॿियो सामान चोरी थियो आहे। निशानदेही ते गिरफ़्तार थियल जवाबदार इहो एतराफ़ बि कयो आहे। राति जो दुकान में अकेले शटर मथां रोशनदान मां दाख़िल थियो ऐं दुकान जे पुठिएं पासे जी रोशनदान मां वापसि निकिरी वियो। हिन चयो गिरफ़्तार जवाबदार चोरी कयल पैसा ऐं सामान कंहिं वटि जमा कराइनि, इन जी बि जांच कई पई वञे ऐं जल्द वधीक अघु भराई थींदी। ॿिए पासे में दुकान मालिक जावेद कादरी मूजिबि गुज़िर राति देर सां दुकान बंदि करे वापसि घर विया त सुबुह जो सवेल दुकान में अची ॾिठऊं त रोशनदान जो सोराख़ खुलियल हो ऐं सामान तोड़े 35,000 रुपया चोरी थियल हुआ, जॾहिं त लावारिस लुंगी दुकान में पियल हुई, जंहिंजी सुञाणप थी। जंहिं बाद पुलिस अची इन शख़्स खे गिरफ़्तार करे, जेको असांजो वेझो माइट आहे। वधीक पुलिस जांच करे रही आहे। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील लाइ विज़िट कयो अवामी न्यूज़ फेसबुक पेज, यूट्यूब पेज ऐं अवामी न्यूज़ वेबसाइट।